जन्मसिं तीर्थमाया दिदी। म्हं फु ला छि? म्हं फु। थौंकन्हय् छु यानाच्वनागु? आः थौंकन्हय् वयाः छेँय् ज्या। हजुर। अले छि संगतिइ च्वनादी दु, थौंकन्हय् संगति गय् यानाच्वनादी? आः संगति धाःबलय् गय् धाःसा, आः सुथय् 11 बजेनिसें सायंकाल आधा घण्टा व चौहानतय् मार्फत चाहिँ प्रार्थना जुयाच्वंगु, झी थ्व परिस्थितिया लागि मला। लकडाउन जुयाच्वंगु कारणं मण्डली खोले मजू। अले दिदीबहिनीपिं छगू छगू मिले जुयाः चाहिँ प्रार्थना यानाच्वनागु। अनं चाहिँ 3 बजे, 3 बजेनिसें 5:30, 4:30 तक चाहिँ न्हिं न्हिं प्रार्थना जुयाच्वंगु। अले मंगलबार छन्हु चाहिँ 12 बजेनिसें 2 बजे आः उखुन्हु जूसा लकडाउन मजूबलय् छेँय् छेँय् वनाः संगति याःगु मला। आः चाहिँ जुमय् यानाच्वनागु। ए, अय्सा छिगु थ्व दिदीबहिनीपिनिगु संगति छेँय् यानादियाच्वंगु छ? छेँय् हे, थासय् हे, जुमपाखें हे। अले छिगु चर्चया नां छु थें? जिगु चर्चया नां पाटन कोइनोनिया मण्डली। ए, व पाटन कोइनोनिया मण्डली अन्तर्गत हे छिसं चाहिँ थ्व दिदीबहिनीपिनिगु संगति चाहिँ चले यानादी, अले वय्कःपिन्त उत्साह बी। पालो पालो, इपिं याये मसःपिन्त नं संगति मदुगु कारणं नं इपिं कमजोर मजुइमा धयाः चाहिँ जुमय् यानाच्वनागु का। सुं अले तसकं दुःखय् लाःपिं दु कि छु छि दिदीबहिनीपिं संगति? दुःखय् लाःपिं भचा भचा दु, भचा भचा राहतया लागि चाहिँ भचा भचा बिल मला। अझ नं आः बिरामी जुयाच्वंपिं नं दु, इमिगु लागि नं न्हिं न्हिं प्रार्थना यानाच्वनागु दु, आः भचा भेटघाट नं यानागु। इमिगु लागि अझ नं झीसं सहयोग याये फयेमा, सहयोग याये फयेमा। हस्, ज्यू दिदी, जिमिसं नं वय्कःपिनिगु लागि प्रार्थना लुमंकी, अले प्रभुं वय्कःपिन्त ग्वाहालि यानादीमा। अले छिसं थ्व झीगु नेवाः एफएम छगू न्हूगु आशा धाइपति, गुड न्युज एफएमं वइगु बुधबार व बिहिबार छिं न्यनादीगु दु ला? ए, न्यनाच्वनागु दु, व ला लगातार रूपं हे न्यनाच्वनागु दु। ए, ए। छितः गथे लगे जुयाच्वंगु दु? व एफएम न्यनेबलय् छितः छु अनुभव जुयाच्वंगु दु? व छितः बांलाः कि अथवा उकी छुं हानं मेगु झीसं याये बाकि दनि दनि कि? सुरु सुरु खः, मला झीसं याःगु चाहिँ सुरु सुरु खः, एकदम बांलाः। अझ नं झीगु प्रार्थना चाहिँ लगातार रूपं यानाच्वनेमाः, मला अथे चाहिँ बांलाक यानावने फयेमा धयाः चाहिँ प्रार्थना यानाच्वनागु। अझ नं छगू उत्साहया लागि मला झीसं सल्लाह सुझाव चाहिँ बीमाःबलय् अथे सहयोग याइपिं नं जुटे जुइमाः। मला अले गुलि नं झीसं नं फसा भचा भचा बी बी यानाच्वनागु। अले उकी दक्वसिबय् छितः यःगुपति छु थें च्वं? थ्व ज्याझ्वलय् झी नेवाः एफएम ज्याझ्वः छगू न्हूगु आशा धाःगुपति, गुड न्युज एफएम बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक छिं न्यनादीबलय् दक्वसिबय् यःगु छु थें च्वं छितः? अथे ला नेवाः भाषां कनीगु वचन हे बांलाः मला, दक्वस्यां नं नेवाः भाषां चाहिँ वचन न्यने दयेमा धइगु छगू आशा तयाच्वना मला। वःगुलिं एकदमै खुसी। थ्व जिगु न्हापा विश्वास याःसां नं नेवारी भाषां चाहिँ गुड न्युज धाइगु छु, गुड न्युज मखु, नेपाली झी मण्डली जक वनेबलय् चाहिँ व छुं नं मखु। छेँय् च्वनाः नं न्यने दयेमा, रेडियो कार्यक्रमय् चाहिँ गुलि वयाच्वनी मला। अले जिमिसं चाहिँ, जिं चाहिँ थ्व प्रार्थना यानाच्वनागु दु कि नेपाली भाषां नं झी क्रिस्चियन कार्यक्रम न्यने दयेमा, रेडियोपाखें न्यने दयेमा धयाः आशा यानाः यक्व वर्ष न्ह्यःनिसें प्रार्थना यानाच्वना। आः प्रार्थनाया साथसाथै चाहिँ छगू एफएम मला छुट्टै गुड न्युज धयाः चाहिँ क्रिस्चियन कार्यक्रम वल। उकी चाहिँ वःबलय् एकदमै खुसी जुल। अले परमेश्वरयात यक्व धन्यवाद बिया, भजन नं वयाच्वंगु दु, दक्व वयाच्वंगु दु मला। थें तुं आः प्रभु, झीगु प्रार्थना चाहिँ सितिं मवं, वइतिनि, अझ नं नेवारी भाषां नं याये दयेमा। थुकी चाहिँ नेवारी भाषां वल धइगु मांपिन्त न्यंकेबलय्, व खेँबाय् मस्यूपिन्त न्यंकेबलय् इपिं चाहिँ एकदमै खुसी, ओ, नेवाः भाषां म्ये वल धइगु छगू खुसी जुयाच्वनी मला। अय् कारणं नेवाः भाषां नं वये दयेमा धयाः चाहिँ जिमिगु प्रार्थना तिंम्ह। आः थ्व क्रिस्चियन कार्यक्रम न्यँ एकदम बांलाः रेडियो छगू एफएम पाखें धकाः धयाच्वना धाःसा, आः नेवारी भाषां वःबलय् झन हे खुसी जुल मला। अले पासापिन्त नं थ्व प्रार्थना तिंपिन्त धायेमाल का। इमित चाहिँ आः क्रिस्चियन कार्यक्रम नेवाः भाषां नं वःगु दु, न्यँ। आः झीसं न्हिं न्हिं न्यना, अथे न्यन धाःसा मेगु मेगु रेडियोपाखें बाबा गुजो गुजोपति म्ये वयाच्वनी धाःसा चाहिँ जमातया लागि चाहिँ झीसं न्ह्यागु न्यनेमाः मला, तर क्रिस्चियन कार्यक्रमया न्यने धाःसा झीगु विश्वास चाहिँ बढे धयाः चाहिँ थ्व धयाच्वनागु दु। अले पासापिन्सं न्यना नं च्वंगु दु मला। अले थ्व रेडियोपाखें नं आः गुलि नं न्यनेगुपति छगू मौका वःगु दु मला। अय् जुयाः नं जिं छम्ह न्हूम्ह बहिनीत नं वया उत्साह बियाः अब मचाया विश्वास चाहिँ एकदमै बल्लाः ला। वय्कःया नां छु? यो नां चाहिँ सजना महर्जन। अब यो श्रीमान नं मरु, मला, याकःसिम्ह काय् छम्ह जक दु। अले व मचा यक्व हे न्यनेगु चाःहिउ जू, जितः गुड न्युज कार्यक्रम न्यनेगु चाःहिउ जू, एफएम न्यना, बयान चाहिँ हातेत यक्व थाकु, व थासय् हयेत तसकं थाकु मला खुले याः। अले जिं गुबलें नं अफ याये मखुत, व जुन क्रिश्चियन कार्यक्रम, व अफ याये मखु, अले थन थाय् थुलि दु धकाः चाहिँ धया, अब मचात नं व रेडियोपाखें न्यँ धकाः धया। आन्टी, जिं चाहिँ रेडियो व एफएम न्यना हया जितः एकदमै खुले याये मसःगु कारणं नं मिले याये मफु। धाःगु कारणं नं थ्व रेडियोपाखें न्यँ। यक्व यक्व सुभाय् दिदीत, थौं तसकं जिपिं लय्ताः, अले छिसं न्यनादीगु खँ कनादिल, अले मेपिन्त नं न्यंकादीगु खँ कनादिल, हजुर। अले तसकं बांलाःगु खँ नं कनादिल। गुड न्युज एफएम अय् छितः थौंकन्हय् छिं न्यनामदीगु छुं नेवाः म्येत वःगु दु? मन्यना, उखुन्हु छकः ला वःगु खः मला, छपु छु म्ये धाये मफुत। व म्ये छपु व, हे हाम्रा स्वर्गमा बस्नुहुने धाःबलय् नेवारी भाषां ला, नेवारी भाषां व वःबलय् चाहिँ जिमि बाःयात याद याना। बाःनं चाहिँ एकदम नेवारी भाषा, नेपाली भाषां नं, नेवारी भाषां नं व म्ये हाले छु बाःनं। जिगु थःसंजन बाःनं। व म्ये हाले बाःयात याद याना। व समयलय्। आः थःपिन्सं चाहिँ याये मसः नेवारी भाषां मला। अले बाःनं न्ह्याबलें नेवारी भाषां धयाच्वंगु कारणं। ओके, रेडियो वःबलय् चाहिँ गुड न्युज वःबलय्। थौं बुधबार थें च्वं खः ला? खः। ए, थौं नं न्यनादिया। थौं चाहिँ न्यने, ठीक हे जू। छिसं न्यनादीगु पतिं चाहिँ व हे हाम्रा धाःगु पति तसकं यल छितः। ठीक हे जू, एकदमै बांलाः। यक्व यक्व सुभाय् दु। बांलाक याये फयेमा, अले झीसं नं व हालीबलय् हालेसे हाले। थ्व खँ चाहिँ छिसं धयादी थें तुं, छम्ह नानी चाहिँ 7-8 वर्ष दुम्ह नानी नं अथे थ्व हे हाम्रा धाःगु पति न्यनाः चाहिँ कण्ठय् वय्‌के धुंकल नेवाः भाषा। यक्व यक्व सुभाय् दु छितः नं तसकं थ्व छिसं यय्‌कादीगु कारणं यानाः। अले आः हानं मेगु छगू चिचाधंगु छितः न्ह्यसः न्यनेत्यनागु दु कि छिसं थुके न्यनादीगु खँ गु खः, मेपिन्त नं न्यंकादीगु खँ, उथें तुं सकलें मनूतय्‌सं नं थ्व न्यनेमा धइगु छिगु चाहना खः? चाहना दु। झी नेवाःतय्‌सं त बसिया आगु, थ्व गुड न्युज कार्यक्रम झी विश्वासी मखुपिन्सं नं न्यनाच्वंगु दु। मला? न्यनाच्वंगु दु, इमिसं नं गुलि न्ह्यसः लिसः यानाच्वंगु दु। एकदमै बांलाःगु पति कार्यक्रम खः। थ्व न्यनाः चाहिँ जिमिसं नं विश्वास याये चाहे दु, जिपिं नं विश्वास यायेत धाःपिं नं दु, चाहे दु धाःपिं नं दु धाःसा। आः नेवारी भाषां नं न्यनाः गुलि मनूतय्‌सं खुसि जुयाः न्यनाः विश्वास याना काल धाःसा व झन हे बांलाःगु पति खः। मला, अय्‌जूगु कारणं उत्साहया लागि बांलाःगु पति हे खः। यक्व यक्व सुभाय् दु। आः छिसं थ्व न्ह्यसः लिसः बिया, जिमिगु न्ह्यसः लिसः बियादिल। अले जिपिं चाहिँ थ्व नेवाः इसाई साहित्य केन्द्रपाखें थथे छिथें झीगु गुड न्युज एफएम न्यनादीपिं सकसिथाय् नं वनाः थथे न्ह्यसः लिसः यानाच्वनागु दु। थौं छिसं जिमिगु न्ह्यसः लिसः बियादीगु लागि छितः यक्व यक्व सुभाय् दु। अले छितः थौं जिमिसं सिरपाः कथं छगू थ्व एफएम रेडियो नं ज्वनावयागु दु। अय्‌जूगु निंतिं छितः थ्व लःल्हायेत्यना। हानं न्ह्याबलें न्ह्याबलें न्यनादिसँ, अले परमेश्वरया आशिष कयादिसँ, मेपिन्त नं न्यंकादिसँ। हस्, धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु। धन्यवाद।